कमेंट काय कइले हम आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। अभी मजा आएगा ना भिड़ो। आ गई माल आ गया। तू यहाँ का नाम हो ना स्वतन सहनी नाम स्वतन सनी नाम हो मला का भइल बा ऊ हम झगरू महतो खोए तो नहीं यहाँ का स्वतन महतो हैं स्वतन सहनी हम स्वतन सहनी ये कमेंट कइले बनी का हाँ कमेंट यहाँ कैले बनी काशी के अरे मोबाइल में कमेंट काय करता नहीं मोबाइल वाला लोग है हाँ बहनोई हो तो दूध जना बहनोई हो तो दूध जना डॉक्टर के बेटा बैठल वाले एक बेर 5 गो 7 गो लगा देता लोग समझो कोई लोग ना तो मोबाइल में एक रहुआ लड़की सन के देख के काय कमेंट करता नहीं हम काशी के कमेंट कर देखा सुनकर बोली टेंशन हां मोबाइल कहा ले जानता है कि हम जानते हैं हमरा तो बहन के देखो ना आवे कमेंट काहे कोई नहीं हो बताई परमिट कोई नहीं है जकरा नाम कमेंट काहे करे हम केहू के देख के काशी कमेंट को हम कहिए कमेंट कइले हाँ बड़ा सुंदर लागत रू तू अच्छा जा जाता काहे कमेंट करे वो लाइक कइले रहुआ काहे कमेंट करे खाली कमेंट कइले बनी फालतू बात मत करी लोगन जाए लोगन मोबाइल में कमेंट काहे करे करवाई बता कमेंट तू हां कमेंट तू हां फालतू बात मत करो फालतू बात हम करता नहीं हां तो तू का कमेंट काहे कमी सुने ना बाबू चौराहा पर से हट जाके साइड होकर बच्ची आ जाओगी यहाँ का कमेंट कइले बाली चौराहा पर ए बाबा कमेंट काहे कमी रहुआ ना से चल जाइबा कि ना चली को काहे कमी तारा कमी तारा तारा आयो बोलो ए मार मोबाइल ये लेके ए मोबाइल ये दोसर के लेम ना कमेंट काहे कइले हम आयो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम